नमस्कार। हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें उप्पर। रियासी थमां पकड़े गे आतंकी तालिब हुसैन दे तार भाजपा कन्नै जुड़ने उप्पर कांग्रेस ने सवाल चुक्के। कांग्रेस पासेआ सोमवारें इक पत्रकार वार्ता दा आयोजन करी भाजपा कोला जवाबदेही मंगी गेई। आतंकी भाजपा कन्नै कि'यां जुड़ेआ, उ'नें एह्दे उप्पर नराजगी जतांदे होई इस मामले दी जांच करने दी मंग कीती। उत्थै गै एह्दे बाद कांग्रेस सड़कें उप्पर उतरी ते इसगी सबगी लेइयै प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। प्रदर्शनकारियें आखेआ जे पकड़ा गेआ आतंकी भाजपा दे IT cell दा सक्रिय सदस्य हा ते ओह्दी तस्वीरां सब्भै बड्डे नेताएं कन्नै न ते ओह्दे उप्पर बी केई सवाल खड़े होंदे न। कांग्रेस नेता रमन भल्ला होरें आखेआ जे इस मामले दी जांच होनी चाहिदी ते इ'नें सब्भै नेताएं कोला पुच्छताछ होनी चाहिदी। रियासी थमां पकड़े गे आतंकी तालिब हुसैन उप्पर सोमवारें भाजपा पासेआ बी प्रतिक्रिया दित्ती गेई। इस संदर्भा च भाजपा दे प्रवक्ता एडवोकेट अभिनव शर्मा होरें इक पत्रकार वार्ता दा आयोजन करी जानकारी दित्ती जे तालिब हुसैन दा भाजपा कन्नै कोई लैना देना नेईं ऐ। अभिनव शर्मा होरें आखेआ जे एह् आतंकी पत्रकार दे तौर उप्पर भाजपा कार्यालय च आया हा ते भाजपा प्रदेश अध्यक्ष कन्नै मिलेआ हा। एह्दा मकसद भाजपा कार्यालय दी रेकी करना हा ते आतंकियें तोड़ी भाजपा नेताएं दी जानकारी पुजाना हा। उ'नें एह् बी आखेआ जे एह् आधिकारिक तौर उप्पर भाजपा दा सदस्य नेईं ऐ हा ते ना गै कोई रिकार्ड च एह्दा नांऽ ऐ। पाकिस्तान की हकीकत से रूबरू, इस कताबा दे मूल लेखक सतीश वर्मा पासेआ लिखी गेदी एह् कताब, जेह्दा डोगरी च अनुवाद कीता डाक्टर नीलम सरीन होरें। इस कताब गी लेइयै उ'नेंगी साहित्य अकादमी अवार्ड कन्नै नवाजेआ गेआ। तवी बचाओ आंदोलन दे कन्वीनर एडवोकेट चंद्र मोहन शर्मा हुंदे पासेआ सतीश वर्मा ते डाक्टर नीलम सरीन होरें गी सम्मानित कीता गेआ। नेशनल कांफ्रेंस दे अध्यक्ष ते पूर्व मुक्खमंत्री डाक्टर फारूक अब्दुल्ला होरें आखेआ जे इत्थै सिर्फ लोकतंत्र गै चलग ते अस संविधान दी हिफाजत करगे, पर इक गल्ल याद रक्खनी होग जे तिरंगा इत्थै फरमानें कन्नै नेईं उड़दा, एह् दिलें च उड़ना चाहिदा, तां गै गल्ल बनग। डाक्टर फारूक अब्दुल्ला दिवंगत संतूर वादक भजन सपूरे हुंदी याद च इक सभा च भाग लैने दे बाद पत्रकारें कन्नै गल्ल-कत्थ करा'रदे हे। उ'नें सांप्रदायिक सौहार्द दा पाठ बी पढ़ाया ते आखेआ जे मुसलमानें कदें दूए धर्म उप्पर उंगली नेईं चुक्की। शैतान ते हर वक्त रोंदा ऐ ते रोग बी, पर शैतान बड़े घट्ट न ते अल्लाह दे बंदे मते न। असें रस्ता स्हेई चुनना चाहिदा। एह् सच्च ऐ जे साल 1990 च इत्थै इक हवा चली ही ते ओह्दा खमेआजा अज्ज तोड़ी अस कश्मीरी मुसलमान भुगता'रने आं। उ'नें आखेआ जे केंद्र सरकार दी जम्मू कश्मीर दे प्रति नीतियां अज्ज जम्मू कश्मीर दे लोकें दे संवैधानिक अधिकार छीना'रदे न। लोकतंत्र गी नुकसान पुजाया जा'रदा ऐ। अज्ज जम्मू कश्मीर मुश्किल दौर थमां गुजरा'रदा ऐ। अज्ज साढ़े बच्चे, भविक्ख उं'दा खतरे च डुब्बे दा ऐ। असें एह्दे कन्नै लड़ना होग ते लोकतांत्रिक तरीका स्हेई लड़ना होग। एह् लोकतंत्र दी गै इत्थै चलग। असें अपने संविधान दी शपथ लैती दी ऐ ते अस हर हाल च संविधान दी हिफाजत करगे। एह् स्हेई ऐ जे अज्ज जम्मू कश्मीर मुश्कल दौर थमां गुजरा दा ऐ, तानाशाही ऐ, पर इसगी बदलना होग। भाजपा जम्मू कश्मीर पासेआ डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी जयंती उप्पर बुधवारें भाजपा मुख्यालय त्रिकुटा नगर जम्मू च उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस मौके उप्पर उत्थै राश्ट्री महासचिव भाजपा तरुण चुग, भाजपा दे प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना, उपमुख्यमंत्री कविंद्र गुप्ता समेत पार्टी दे केई वरिष्ठ नेता मौजूद रेह्, जिनें इस दौरान श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी उंदे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर श्रद्धांजलि अर्पित कीती ते उंदे पासेआ देश दे हित च कीते गेदे कम्में उप्पर लोऽ पाई ते आखेआ जे उंदे कम्में गी कदें बी भुलाया नेईं जाई सकदा। शामी लै करीब 5:15 बजे अमरनाथ जी पवित्र गुफा च हिमलिंग दी पूजा अर्चना चला'रदी ही। दरबार च भोले दी भक्ति च लीन भक्तें दा तांता हा। सैकड़ों श्रद्धालु सीढ़ियें थमां आवा जा'रदे हे। कुल 15,000 थमां मती संख्या च श्रद्धालु दरबार ते ओह्दे थल्ले टैंट च रुके दे हे। झमाझम बरखा होआ'रदी ही, मौसम पूरी चाल्ली कन्नै ठंडा हा। चानचक्क किश देर बाद तेज आवाज आंदी ऐ ते गुफा कन्नै लगदे प्हाड़ थमां पानी थल्ले आह्ली बक्खी बगन लेई पौंदा ऐ। दिखदे दिखदे पानी दा तेज बहाव टैंटें गी रोंदे होई केईं लोकें गी रोढ़ियै लेई जंदा ऐ। इस त्रासदी च हाली तोड़ी 15 लोकें दी मौत दी पुश्टी होई चुकी दी ऐ। 48 दे करीब श्रद्धालु हाली तोड़ी लापता न। सेना समेत बक्ख-बक्ख बचाव दल राहत कार्य च जुटे दे न। जिस कुसै ने बी एह् मंजर दिक्खेआ, ओह् इसी कदें बी भुल्ली नेईं सकदा। हैदराबाद थमां आए दे श्रद्धालु यशस यादव होरें दस्सेआ जे बरखा बश्कार श्रद्धालु बम बम भोले दा जयघोष लांदे होई हिमलिंग दे दर्शनें लेई गुफा बक्खी बधा'रदे हे। गुफा कश बागो-बाग दी अवाज सुनाई देन लेई पेई। पवित्र गुफा ते ओह्दे थल्लै बने दे आधार शिवर च बिजली बंद होई गेई। झांकियै दिक्खेआ ते गुफा कश पानी दा तेज बहाऽ आवा'रदा हा। हर कोई इद्धर-उद्धर नसदा नजर आवा'रदा हा। हर कुसै दी जुबान उप्पर भोले बाबा शंकर दा नांऽ हा ते एह् विश्वास हा कि भोले कुसै कन्नै बुरा नेईं होन देङन। जम्मू कश्मीर च विधानसभा चुनाव दी त्यारियें बश्कार मतदाता सूची त्यार करने पर इस बार चुनाव आयोग दी खास नजर होग। कुसै दा नांऽ कट्टना आसान नेईं होग। आधार नंबर नेईं होने पर बी नांऽ कट्टे नेईं जाई सकङन। जेकर कुतै 10 फीसदी थमां मते नांऽ कट्टे ते ओह्दी जांच होग। चुनाव आयोग बक्खिया मुक्ख निर्वाचन अधिकारी गी 11 पृष्ठें दे दिशा निर्देश ते कार्यक्रम भेजेआ गेआ। आयोग ने साफ तौरा उप्पर आखेआ जे आधार नंबर उपलब्ध कराने दा प्रावधान ऐ, पर मतदाता सूची च नांऽ शामिल करने दा कोई आवेदन आधार उपलब्ध नेईं होने दे कारण अस्वीकार नेईं कीता जाग। एह्दे अभाव च मतदाता सूची थमां कोई नांऽ कट्टेआ बी नेईं जाई सकग। आयोग ने मतदाता सूची थमां नांऽ कट्टने उप्पर गंभीरता दस्सी। उ'नें आखेआ, जेकर इक थमां मते थाह्रें उप्पर नांऽ होए जां नांऽ दी पुनरावृत्ति होए ते उक्त नांऽ सूची थमां कट्टेआ जाग। मृतक जां स्थाई रूपा कन्नै दूए थाह्रा उप्पर शिफ्ट होने आह्ले व्यक्ति दा नांऽ कट्टने शा पैह्लें उसगी नोटिस दित्ता जाग। दिशा निर्देशें च अग्गें आखेआ गेआ जे 10 फीसदी नांऽ कट्टने आह्ले आंकड़ें दा सत्यापन कीता जाग। एह्दे कन्नै गै किश थाह्र ऐसे बी चिन्हित कीते जाङन जित्थै कुसै मतदान केंद्र उप्पर कुल मतदाताएं दा 2 फीसदी नांऽ कटोंदा ऐ ते ओह्दी बी जांच कीती जाग। घरेलू गैस सलैंडर दे मुल्लें च 50 रपेऽ बढ़ोतरी दे खलाफ जम्मू च कांग्रेस ने प्रदर्शन कीता। हत्थ च तख्तियां लेइयै कांग्रेस ने नेताएं ते कार्यकर्ताएं वर्ष 2014 कोला लेइयै हून तोड़ी घरेलू गैस दी कीमतें च होई दी बढ़ोतरी दा विरोध जताया ते सरकार थमां गैस दे दाम घट्ट करने दी मंग कीती। प्रदर्शन च शामिल कांग्रेस दे कार्यकारी प्रधान रमन भल्ला हुंदा आखना एह् हा जे कांग्रेस कार्यकाल च देश च मैंह्गाई काबू च ही ते उस बेल्लै सलैंडर दे दाम ज्यादा शा ज्यादा 410 रपेऽ तोड़ी पुज्जे दे हे। उत्थै गै साल 2014 च भाजपा 410 रपेऽ प्रति सलैंडर दे दाम गी बी ज्यादा दस्सदी ही ते भाजपा नेता हत्थ च सलैंडर पकड़ियै सड़कें उप्पर प्रदर्शन लेई पुज्जी जंदे हे, पर हून उ'नेंगी मैंह्गाई नजर नेईं आवा'रदी। उत्थै गै कांग्रेस दे वरिष्ठ नेता योगेश साहनी हुंदा आखना हा जे भाजपा ने लोकें गी बरगलाइयै सत्ता ते हासल करी लैती, पर भाजपा ओह् वादे भुल्ली गेई जेह्दे करियै ओह् सत्ता च आई ही। उत्थै गै भाजपा दी उज्ज्वला योजना गी लेइयै रमन भल्ला होरें आखेआ जे एह् बड़ा बड्डा घोटाला ऐ। सरकार उज्ज्वला योजना दे तैह्त गरीब लोकें गी सलैंडर देने दी गल्ल ते करदी ऐ, पर सरकारी आंकड़े दसदे न जे पिछले इक साल च 3.59 करोड़ लोकें अपने घरेलू गैस सलैंडर गै नेईं भरवाए। जिला राजौरी च 100 बिस्तरें दी क्षमता आह्ला मदर एंड चाइल्ड केयर अस्पताल ते जिला कठुआ दे बिलावर च 30 बिस्तर आह्ला सामुदायिक केंद्र 100 बिस्तर आह्ला उपजिला अस्पताल बनग। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च बुधवारें होई दी बैठक च प्रशासनिक परिषद ने इ'नें दौनें परियोजनाएं गी मंजूरी दित्ती। राश्ट्री स्वास्थ्य मिशन, एनएचएम, दे अंतर्गत 47.32 करोड़ थमां लंबेड़ी रजौरी च अस्पताल दा निर्माण 2024-25 तोड़ी पूरा करने दा लक्ष्य रक्खेआ गेआ ऐ। बिलावर अस्पताल गी अगले वित्त वर्ष च पूरा कीता जाग। एह्दे निर्माण उप्पर 28.18 लक्ख दा खर्चा होग। बैठक च सलाहकार राजीव राय भटनागर, मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता, उपराज्यपाल दे प्रधान सचिव नीतेश्वर कुमार होर मजूद हे। जम्मू शैह्रा च ट्रैफिक जाम दी समस्या थमां निजात दिलाने लेई हून कैनाल हैड थमां भगवती नगर तोड़ी फ्लाईओवर बनाने दी त्यारी ऐ। एह् फ्लाईओवर करीब 1 किलोमीटर लंबा होग ते इसगी बनाने लेई 153 करोड़ रपेऽ दी लागत आग। प्रोजेक्ट दा निर्माण National Highway and Infrastructure Development Corporation करा'रदी ऐ। एह् फ्लाईओवर चार लेन आह्ला होग ते भगवती नगर पुल कश स्थित चौक च एह्दा निर्माण शुरू होइयै कैनाल हैड तोड़ी होग। जम्मू अखनूर सड़क चौड़ीकरण दा कार्य करा'रदी केंद्री एजेंसी एनएचआईडीसीएल कैनाल रोड थमां मुट्ठी फ्लाईओवर दा निर्माण बी करा'रदी ऐ, जेह्दा कम्म खीरी चरण च ऐ। कैनाल हैड थमां भगवती नगर चौक तोड़ी फ्लाईओवर दे बनने कन्नै साइंस कालेज रोड, तलाब तिल्लो रोड, अखनूर मार्ग समेत नेड़े कश दे क्षेत्रें च ट्रैफिक समस्या थमां समाधान मिलग। करीब 50 कनाल जमीन इस प्रोजेक्ट दे अधीन आवा'रदी ऐ। अगले 2 म्हीने तोड़ी इस कार्य गी विधिवत शुरू कीते जाने दी संभावना ऐ। सशस्त्र सेनाएं च भर्ती होइयै देश लेई बलिदान देने आह्ले जम्मू कश्मीर दे जांबाजें दे स्वजनें गी हून उपराज्यपाल प्रशासन 5 लक्ख दी बजाए 25 लक्ख रपेऽ मुआवजा देग। एह् अहम फैसला श्रीनगर च उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च होई दी प्रशासनिक परिषद दी बैठक च लैता गेआ। जम्मू कश्मीर सरकार ने फरवरी थमां तैऽ करी लैता ऐ जे बलिदानियें दे स्वजनें गी मिलने आह्ले मुआवजे च पंज गुणा बृद्धि कीती जाग। इस फैसले गी 1 फरवरी थमां प्रभावी मन्नेआ जाग। प्रशासनिक परिषद ने स्पश्ट कीता ऐ जे जम्मू कश्मीर दे सैनिक चाहे प्रदेश च ड्यूटी दा निर्वाह करदे होई बलिदान होन जां फिर देश दे कुसै बाकी हिस्से च, हून जम्मू कश्मीर सरकार उ'नेंगी मुआवजा देग। बैठक च उपराज्यपाल दे सलाहकार राजीव राय भटनागर, मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता ते उपराज्यपाल दे सलाहकार नीतीश्वर कुमार होर मजूद हे। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान, ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। पिछले केईं दिनें थमां प्रदर्शन करा'रदे पीएचई डेली वेजर्स दे समर्थन च शुक्रवारें पीएचई दे स्थायी कर्मचारी आए ते तौले उं'दी मंगें उप्पर गौर करने दी उ'नें बी मंग कीती। इक पत्रकार वार्ता दे दौरान कर्मचारियें आखेआ जे पिछले केईं दिनें थमां चला'रदी डेली वेजर दी हड़ताल दा भुगतान उ'नेंगी करना पोआ'रदा ऐ ते उ'नेंगी ज्यादा लंबी ड्यूटी देनी पोआ'रदी ऐ। उ'नें आखेआ जे डेली वेजर पीएचई विभाग दी रीढ़ दी हड्डी न ते उं'दे बगैर कम्म करी पाना संभव नेईं ऐ। इस आस्तै सरकार गी तौले इ'नेंगी नियमित कर इं'दे लंबित वेतन जारी करने ते बाकी मंगें गी पूरा करना चाहिदा। इस मौके उप्पर उ'नें अपनी मंगें गी बी उजागर कीता ते उ'नेंगी पूरा करने दी गल्ल आखी। बारे में बहुत दिक्कतें हैं और इनको रेगुलराइज किया जाए ताकि ये लोग अपने काम पर आएं और अपनी ड्यूटी ज्वाइन करें, तो अपनी मतलब जो हमारी समस्या है वो कम हो जाए। नहीं तो हमें भी काम छोड़ हड़ताल पर जाना पड़ेगा, क्योंकि हमारे जो मसले हैं कि हमारा डीपीसी का मसला है, जहाँ वो एसआरओ 149 का है, एसआरओ 59 का है, हमारे कुछ मसले हैं, गवर्नमेंट ने आज टाइम तक नहीं किया है। हमने पिछले महीने 18 तारीख को हमने प्रेस कॉन्फ्रेंस की थी, तो गवर्नमेंट ने टस की मस नहीं हुई है गवर्नमेंट। तो हम गवर्नमेंट से ये अपील करते हैं, हमारे जो मसाइल हैं वो फौरी तौर पर हल किए जाएं और जो डेली वेजर है इनका जो मसला है, रेगुलराइज का मसला है या पेंडिंग वेजेस का मसला है, दो ही मसले हैं इनके जो फौरी तौर पर हल करने वाले हैं। एलजी साहब इतने अच्छे काम कर रहे हैं, हम चाहते हैं कि एलजी साहब से ये उम्मीद रखते हैं कि एक नज़र इन पर भी डालो, जैसे भगवान जी नज़र डालते हैं वैसे आप भी इन पर एक नज़र डालो। जे हम आपको विष्णु भगवान का अवतार मानेंगे, अगर आप इनका जो काम करोगे, रेगुलराइज करोगे, इनकी जो समस्या सुनोगे, तो हम आपको मतलब पूजेंगे। इस जम्मू के लोग जो हैं, जो जम्मू के जो डेली वेजर हैं, ये आपकी पूजा करेंगे। कुछ इनके मसले जो है हल करके जाओ। जय हिंद। पक्का डंगा च शुक्रवारें उस बेल्लै अफरा-तफरी दा म्हौल बनी गेआ जिसलै चानचक्क उत्थै स्थित साईं स्वीट शाप च अग्ग लग्गी गेई। अग्ग इन्नी भीषण ही जे दिखदे दिखदे एह् अग्ग पूरी चाल्ली कन्नै फैली गेई, जेह्दे बाद दमकल विभाग गी सूचित कीता गेआ। विभाग दे कर्मी मौके उप्पर पुज्जे ते कड़ी मशक्कत दे बाद समें रौंह्दे अग्ग उप्पर काबू पाई लेआ। गनीमत एह् रेही जे अग्ग च कुसै चाल्ली दा जानी नुकसान नेईं होआ। जम्मू कश्मीर पुलिस संगठन च सब इंस्पैक्टर भर्ती प्रक्रिया गी रद्द करी दित्ता गेआ ऐ। घोटाले दी तैह् तोड़ी जाने लेई सीबीआई गी एह्दी जांच सौंपी जाग ते दोशियें गी कठोर दंड दित्ता जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें शुक्रवारें आपूं भर्ती प्रक्रिया रद्द कीते जाने दी पुश्टी कीती। प्रदेश सरकार ने भर्ती सूची गी रद्द करने दा फैसला भर्ती प्रक्रिया च धांधलियें दे आरोपें दी जांच करा दी समिति दी रिपोर्ट दे आधार उप्पर लैता। जांच समिति ने करीब 4 दिन पैह्ले गै अपनी रिपोर्ट सरकार गी सौंपी ओड़ी ही। जम्मू कश्मीर पुलिस संगठन ने सब इंस्पैक्टर दे पदें उप्पर योग्य उम्मीदवारें दी भर्ती लेई मार्च 2022 च इच्छुक उम्मीदवारें लेई लिखित परीक्षा दा आयोजन कीता हा। करीब 12,000 पदें लेई 97,000 दे करीब उम्मीदवारें परीक्षा देन पुज्जे हे, पर नाम गत जून च आया ते चयन सूची च करीब 20 उम्मीदवार सक्के भ्राऽ जां सक्के भैन-भ्राऽ हे। करीब 40 उम्मीदवार ऐसे हे जेह्ड़े इक्कै क्षेत्र थमां संबंधत हे। एह्दे अलावा किश उम्मीदवार आपस च रिश्तेदार बी निकले। केईं उम्मीदवार आपस च रिश्तेदार ते निकले, केईं ऐसे हे जेह्ड़े इक क्षेत्र विशेष दे 40 उम्मीदवार हे। इसगी लेइयै विवाद पैदा होई गेआ ते चयन प्रक्रिया च धांधलियें दे आरोप लग्गना शुरू होई गे हे। एनजीओ एंटी क्राइम टीम ने शुक्रवारें बिश्नाह पार्क च पौधारोपण कीता। एह्दे अध्यक्ष श्याम लाल गुप्ता हुंदी दिक्ख-रिक्ख च कार्यक्रम दा आयोजन होआ। गुप्ता होरें दस्सेआ जे बरसात दे मौसम च मते शा मते फलदार बूह्टे लाने चाहिदे। मानसून दे इस मौसम च उंदा संगठन बक्ख-बक्ख वार्डें, पार्कें, पंचायतें च जाइयै एह् पौधे ला दा ऐ। बक्ख-बक्ख प्रजातियें दे एह् पौधे निजी नर्सरी थमां खरीदे जंदे न। वृक्षारोपण अभियान च डीडीसी सदस्य बिश्नाह धर्मेंद्र कुमार, एमसी चेयरमैन बिश्नाह राजन शर्मा, एसएचओ बिश्नाह पवन कुमार डोगरा, भाजपा सदस्य नारायण दत्त शर्मा ते बाकी गणमान्य लोक मौजूद हे। ये है कि बरसात का मौसम है। आपने देखा कि पिछले दिनों, जैसे कोरोना के दिनों में ऑक्सीजन की किस तरह से कमी रही, किस तरह से हम लोगों को वेंटिलेटर का इस्तेमाल करना पड़ा। तो हमें चाहिए कि अपने जीवन में कम से कम कोई भी अच्छा जो पर्व आता है, कोई दिन आता है, बर्थडे आता है, कोई भी, हमें पौधे लगाने चाहिए। क्योंकि आपको पता है, जो इंसानी क्या, जितने भी जीव जंतु भी अगर रह रहे हैं तो वो ऑक्सीजन की वजह से वो जीवित हैं। ऑक्सीजन का महत्व जो है हमारी ज़िंदगी में बहुत ज़्यादा है और ऑक्सीजन जो है ये पौधों से आती है। हमें ज़्यादा से ज़्यादा पौधे लगाने चाहिए और वातावरण को शुद्ध बनाना चाहिए। जय हिंद, जय भारत। शैह्रा दे जानीपुर इलाके च जोरदार धमाके दे बाद इक निजी बैंक दी शाखा च अग्ग लग्गी गेई। तेजी कन्नै फैली दी अग्ग दी लपटें कन्नै बैंक परिसर गी अपनी चपेट च लेई लैता। आनन-फानन च तिन्न दमकल वाहनें उत्थै पुज्जियै 2 घैंटे दी मशक्कत दे बाद अग्ग उप्पर काबू पाई लेआ। बैंक गी भारी नुकसान दी आशंका ऐ, जेह्दा आकलन शुक्रवारें कीता गेआ। घटना थमां इलाके च अफरा-तफरी दा म्हौल बनी गेआ। मौके उप्पर मौजूद लोकें दे अनुसार, जानीपुर इलाके च बिजली गुल होई गेई ही ते करीब 10:30 बजे बिजली ब्हाल होने दे कन्नै गै बैंक परिसर च इक जोरदार धमाका होआ। मन्नेआ जा'रदा ऐ जे शार्ट सर्किट कन्नै एह् धमाका होआ ते अग्ग लग्गी गेई। उस बेल्लै एटीएम दा गार्ड बी उत्थै मौजूद हा, पर उ'न्नै बाह्र नस्सियै अपनी जान बचाई। अग्ग दी लपटां दिखदे गै दिखदे फैली गेइयां। फायर एंड इमरजेंसी विभाग दे अनुसार, उ'नें 11 बज्जियै 20 मिंटें पर एह्दी सूचना मिली, जिसी दिखदे होई दो दमकल वाहन रूपनगर ते इक वाहन शैह्र थमां भेजेआ गेआ। जिला राजौरी च दरहाली नाले च शुक्रवारें बडलै चानचक्क आई दी प्हाड़ च इक जेसीबी ते इक टिप्पर रुढ़ी गेआ। दस्सेआ जा'रदा ऐ जे दो लोक बी लापता होई गे हे, जिंदी तलाश लेई पुलिस ते सेना ने रेस्क्यू अभियान चलाया। कड़ी मुशक्कत दे बाद इस दौरान इक व्यक्ति दा शव बरामद करी लैता गेआ। खबर लिखे जाने तक दूए दी तलाश लेई अभियान जारी हा। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो पीपी न्यूज़ लाइन। नमस्कार। मजबूती की पहचान ACC cement, messrs Bishandas Jaswal and sons, authorised stockist, ACC cement, 45 transport Nagar, Jammu.